तो जय जोहार संगवारी यार, तो आप सब सकला भाई मोर चैनल में आप सबके स्वागत है भाई। तो ये में हम बात करबो भाई आखिरी फैसला पिक्चर के बारे में। और ये में भाई साहब बॉलीवुड के सबसे बड़े एक्टर ह काम करत हे भाई यार, वो हीरो है कि गुंडा है, ओकर नाम भी ना अपन मतलब तुमला बताबो भाई। तो ये में थोड़ा सा सस्पेंस है भाई, अगर तुमला बॉलीवुड के सबसे बड़े एक्टर के नाम तुमला जानना है भाई, जो आखिरी फैसला छत्तीसगढ़ी पिक्चर में काम करत हे, तो वीडियो तुमला लास्ट तक देखे ला पड़ही भाई। तो चल सबसे पहले अपन एमे ट्रेलर ला देख के बताथन भाई। ट्रेलर मतलब मैं पहले देखे हंव बे, ओकर बाद तुमला बताथन। सबसे पहले तो ये होथे कि एमे हीरो है भाई यार, वो है रवि साहू, और एमे एकर अपोजिट नो है बे, मतलब पिक्चर के हीरोइन है भाई, वो दीक्षा जायसवाल है। और एमे शायद से मोला लगत हे, ये कश्यप है कुछ डायरेक्टर है भाई, कश्यप के पूरा नाम नहीं जानत हन, काबर कि हम सिर्फ पिक्चर ला देखथन भाई, डायरेक्टर के नाम बहुत कम है, जग सतीश जैन के नाम जानत हन। और एक झक जो सुंदरानी है बे, का का सुंदरानी है ते नहीं जानन, मतलब देख, मतलब ज़्यादा झक डायरेक्टर के छत्तीसगढ़ी पिक्चर के तो नाम ला नहीं जानन भाई यार, अपन हीरो हीरो के नाम ला जानथन भाई। तो ये पिक्चर में ये होने वाला है कि रवि साहू हर भाई एमे हीरो के किरदार में भाई। तो एमे सबसे पहले ये होथे कि वो है ना, मतलब ओकर भाई बहन के लव स्टोरी, मतलब ट्रेलर में देखत हे, ओला मैं बतात हूँ भाई। ओकर बाद ये है ना, मतलब जो एक्सप्रेशन है भाई, डांस करत हे, कॉमेडी करत हे, तब भी यार बंदा एकदम ऐसे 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 चलत हे भाई, एकदम बंदा ल देख के लगेच नहीं कि यार मतलब बंदा के अंदर कॉमेडी कर पाही। हाँ, मतलब थोड़ा मोड़ा एक्शन, हाँ भाई, तो मतलब ओकर मुकाबला में ना रवि साहू की कॉमेडी ल देखन भाई, तो मतलब ओतिक ज़्यादा इम्प्रूव नहीं दिखत। विलन ला खोजही, गुंडा ला खोजही अउ मारही भाई यार। मतलब अपन ला ना वही जानना है, वही जानते हुए पिक्चर ला देखना है कि ये मतलब काबर किडनैप होवत हे भाई लड़की मन के। तो वही चीज़ ला भाई यार, मतलब हीरो हा खोज खोज के, ढूंढ ढूंढ के गुंडा मन ला मारही। और मोर सस्पेंस भाई यार, मतलब मोर वीडियो के ये कि ये पिक्चर में ना भाई बॉलीवुड के ना सबसे बड़े एक्टर काम करत हे बे। वो पिक्चर ला तुमन, मतलब वो एक्टर ला तुमन देखे हव होही बॉलीवुड के कतको पिक्चर में बे, एकदम मतलब बोल सकथन कि 70, 80, 100 पिक्चर में देख चुके हव होही। वो पिक्चर के मतलब वो पिक्चर में तुमला बतात हूँ, वो पिक्चर के नाम है बॉलीवुड के जो एकदम बहुत ज़्यादा फेमस होए रहिस, वो पिक्चर के नाम है तिरंगा। तिरंगा पिक्चर में कौन कौन रहिन भाई? ओमे रहिस यार नाना पाटेकर रहिस और राजकुमार रहिस, और ओमे कौन रहिस एक झक विलन भाई, तुमला विलन याद होही का बे? एकदम करिया करिया पंडरी वाले। वो पिक्चर में विलन के नाम रहिस मतलब गेंडा स्वामी, ओकर नाम याद तो होही भाई तुमला, जे जे बॉलीवुड पिक्चर देखे हो ते मन ला भाई। और ओकर रियल नाम है भाई, मतलब ओकर रियल नाम है दीपक शिर्के नाम है। और वो हा ना, वो हा कैसे का करत हे छत्तीसगढ़ी पिक्चर में, वो हा काम करत हे छत्तीसगढ़ी पिक्चर में बे। तो अतकी बताना रहिस गाइस यार, तो जे जे भी देखत हव भाई तो लाइक वाइक कर देव यार। तो चलो guys, bye bye, Tata, thank you all video watch करने। अब ये पिक्चर है ना 13 सितंबर के आने वाला है बे, तो हम सब झक ला जाना है थिएटर में देखे ला। तो चलो guys, bye bye, Tata, thank you all video watch करने के लिए भाई।